नमस्कार। आज रे सुंदर सकाळ समय आपण मानकु आ देखिबा पय प्रभु मते सुजोग देथिबा हेतु प्रभुकर नाम धन्यवाद हो। पुणी विशेष करे आज ए जो सकाळ रे जो प्रभु आओ प्रत्येक दिन आम जिते बेले प्रभु ठारे प्रार्थना करू सकाळ समय रे प्रभु जो सुंदर वाक्य दे थांती आज भी सेमती एक वाक्य प्रभु दे अछंती आ प्रभु कहि अछंती एहा मोर लोक मान को तुम्हें कहब जो द्वारा कि मोर पिला मानकर जीवन रे सांत्वना से माने पाइबे आउ जेते बेले से माने मते डाकिबे मु से मानकर जीवन रे महान कार्य सब करबा पई चाहे। सतरे मोर प्रभुकर लोक माने जदि आपण माने से प्रभु यीशु ख्रीष्ट को थरे डाकिबे से सत्य परमेश्वर से जीवित परमेश्वर थरे जदि आपण डाकिबे आपणकर जीवन रे महान कार्य करबा पई से सक्षम अटंते। तो पवित्र वाक्य प्रभु जो आज वाक्य आम को देइछन्ते से वाक्यर कौन वाक्य देइछन्ते आउ से वाक्य को आज आम ध्यान करबा। आज दैनिक माना प्रोग्राम को आपण मान को स्वागत करे। आसंतु आम देखिबा प्रभुकर वाक्य रे प्रभु आज आम को कौन से वाक्य कहिछन्ते। जिरिमिया पुस्तक पवित्र बाइबल रो जिरिमिया पुस्तक तार 33 पर्वर 3 पद रे एपरि लिखा जाए, तुम्भे आंभ निकटरे प्रार्थना कर तहिरे आंभे तुम्भको उत्तर देवा पुणी तुम्भर अज्ञात महत और दुष्कर विषय मान तुम्भको देखाइबा। केते सुंदर वाक्य अनुह कि प्रभुकर लोक माने कि प्रभु कहउछन्ते एठारे तुम्भे आंभ निकटरे प्रार्थना कर तहिरे आंभे तुम्भको उत्तर देवा। से उत्तर देवा परमेश्वर अटंती। आपण जदि तांको डाकिबे ता निश्चित भाव में आपन को से उत्तर देबे। एठारे से कौन कहिया पई चाहंती ना प्रभुकर लोक माने कि आज अनेक लोक माने कि अनेक चिंतित अनेक भयग्रस्त आज जो समय आज आम देखुचु आमर देशर चतुर्कोण रे प्रत्येक स्टेट रे प्रत्येक डिस्ट्रिक्ट रे अनेक जगह मानक अनेक अच्छा कि आम पाखरे भी साई पड़िशा भी अनेक लोक मान को कोरोना हो जाए। आउ ये कोरोनार सकाशु आज स्कूल कॉलेज व्यवसाय सबकि बंद हो पड़ जाए। अनेक लोक मैंने भी धार बाड़ी भी आनीछ आई प्रकार भाव अनेक जंजाल मध्य फसी जाइए। से अनेक आम मन भितर एक भय कि प्रकार भाव किए तो हॉस्पिटल अच्छी किए तो कंटेनमेंट जोन रे अच्छी तो यही प्रकार भाव अनेक भय भितर अच्छा कि प्रकार भाव में सुस्थतार सहित मो घर को फेरबी कि प्रकार भाव आउ मोर जो बिजनेस मु आरंभ करिछि आउ सेति अनेक लोन आनीछि अनेक कार्य मु करिछि से कि प्रकार मु सुझीबी। घर अनेक लोक आउ व्याधि भी पड़ रही अनेक रोग मध्य पड़ रही कि प्रकार से माने सुस्थता हेबे सेति भी अनेक प्रकार चिंता करंतु नाही। आपण केवल से प्रभु यीशु ख्रीष्ट को थरे जदि डाउन डाकिबे तांकोठा जदि प्रार्थना आपण करेंगे आपणकर सब किसी से परिवर्तन करने से सामर्थ्यवान परमेश्वर अटंती। तांको वाक्य लिखा जाए कि तांकोठार ए कौन सी विषय ना जोटा से करि पारिबे ना सब किछि करिबार सक्षम रखिबा परमेश्वर अटंती। तो से आपड़ जदि प्रभु ठारे डाकिबे प्रभु से प्रभु यीशु ख्रीष्ट को प्रभुंकर वाक्य रे जोहन पुस्तक से कहते कि मो नाम रे तुमे जहाँ किछि मागिब तुमे पाइब। से यीशु को नाम धरी आपड़ जदि प्रभु यीशु ख्रीष्ट ठारे प्रार्थना करेंगे प्रभु यीशु मोर ए सब विषय आवश्यकता रही मोर आज खाइबार ना मोर अनेक लोक मैंने अच्छा आज खाइबापी भी ना यही प्रकार अवस्था मध्य अच्छा। आज आपणकर बिजनेस रे आपण मानकर ऑफिस जिबारे आपणकर पिला मानकर पाठ पढ़ा बंद हो जाई अछि। अनेक पिला माने परीक्षा मते दे पारि नाहंती एपरि अनेक परिस्थिति मध्य हम अछु। यदि आमे तांको डाकिबा ता निश्चिंत भाव में आपण मानकर जीवन से महान कार्य करिवे। से सत्य मोर परमेश्वर अटंती। से आपण प्रार्थना शुणिबा परमेश्वर अटंती। आपण को उत्तर देबारे से सामर्थ्य रखिबा परमेश्वर अटंती। आ अनेक लोक भी एमती अच्छा जो मैंने कि आज आत्मिक जीवन रे प्रभु ठारे अनेक वरदान पाई आत्मिक जीवन रे बहुत स्ट्रंग होते किंतु हठात कौन से एक जागतिक विषय को धरिकी कौन से एक विषय रे से मैंने आज कौन है ना तल को पड़ जाइछन्ति। भय करंतु नहीं प्रभुंकर पिला माने आउ थरे प्रभु को अनेक डाकंतु प्रभु ठारे प्रार्थना करंतु प्रभु को कहतु प्रभु से मोर पुराना प्रार्थनाशील जीवन मते दियो पुनर्बार जेपरि मो से आउ तुम ठारे जो संपर्क मोर दृढ़ संपर्क थिला पवित्र आत्मांकर जो शब्द पवित्र आत्मांकर से रब जो आपण माने शुणुथिले एबे शुणी पारु नांती प्रभु ठारे प्रार्थना करंतु प्रभु मते आउ थरे कथा को प्रभु आउ थरे मते ठिया कर। से दिन सामसन से भला डाकिला
ତାର ଶେଷ ଅବସ୍ଥାରେ ସେ ଡାକିଲା ପ୍ରଭୁଙ୍କୁ, ପ୍ରଭୁ ମୋତେ ଆଉ ଥରେ ଟିକେ ସ୍ମରଣ କର। ଆଉ ପ୍ରଭୁ ତାକୁ ସ୍ମରଣ କଲେ, ତାକୁ ଯେଉଁ ପୁରୁଣା ବଳ ସେ ଦେଇଥିଲେ ସେ ବଳ ଆଉ ତାକୁ ଫେରାଇ ଦେଲେ। ଆପଣମାନଙ୍କୁ ଠିକ୍ ସେଇ ପ୍ରକାର ଭାବରେ ପ୍ରଭୁ ଫେରାଇବେ। ଆପଣମାନଙ୍କର ଜୀବନରେ ପୁଣି ଠିଆ କରିବେ ପ୍ରଭୁ। ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ମହାନ କାର୍ଯ୍ୟ ସବୁ କରିବେ। କ'ଣ ଆପଣ ଡାକିବେ କି ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ? ଯଦି ଆପଣ ଡାକିବେ, ତାଙ୍କ ନାମରେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବେ, ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆପଣଙ୍କୁ ସେ ଉତ୍ତର ଦେବେ। ସେ ମୋର ପ୍ରଭୁଙ୍କର ପିଲାମାନେ, ମୁଁ ବିଶ୍ୱାସ କରେ ଆପଣମାନଙ୍କୁ ଏ ବାକ୍ୟ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ମହାନ କାର୍ଯ୍ୟ କରିବ। ଆପଣ ପ୍ରାର୍ଥନା କରନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ ଆମେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା। ଅତ୍ୟନ୍ତ ମଙ୍ଗଳମୟ ପରମେଶ୍ୱର, ଆଜିର ଏ ସୁନ୍ଦର ସକାଳରେ ତୁମେ ଦେଇଥିବା ଏ ବାକ୍ୟ ପାଇଁ ଆମେ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛୁ। ବିଶେଷ କରି ପ୍ରଭୁ ଆଜି ଦେଖୁଥିବା ଏ ପ୍ରତ୍ୟେକ ଆଉ ଯେଉଁ ଭାଇମାନେ ଆଜି ଦେଖୁଛନ୍ତି, ଯେଉଁ ଭଉଣୀମାନେ, ଯେଉଁ ମୋର ଓଡ଼ିଶାବାସୀମାନେ ଆଜି ଦେଖୁଛନ୍ତି ଏହି ପ୍ରୋଗ୍ରାମକୁ, ମୁଁ ସେମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ପ୍ରାର୍ଥନା କରେ ଆଚ୍ଛା କି ସେମାନଙ୍କର ଜୀବନରେ ଆଜି ଯେକୌଣସି ପରିସ୍ଥିତି ଥାଉ ନା କାହିଁକି, ଯେଉଁ ପ୍ରକାର ଆଉ ସିଚୁଏସନରେ ସେମାନେ ଥାଆନ୍ତୁ ନା କାହିଁକି, ସେମାନଙ୍କର ଯେଉଁ ପ୍ରକାର ଦରିଦ୍ରତା ଥାଉ ନା କାହିଁକି, ଯେଉଁ ପ୍ରକାର ଭାବରେ ସେମାନେ କଷ୍ଟ ମଧ୍ୟରେ, ବ୍ୟାଧି ମଧ୍ୟରେ, ରୋଗ ମଧ୍ୟରେ, ଅଭାବ ମଧ୍ୟରେ, ପ୍ରଭୁ ଧାରବାଡ଼ି ଇଏରେ ପ୍ରଭୁ ଏହି ପ୍ରକାର ଅନେକ ବିଷୟରେ ସେମାନେ ଆଜି ଭୟଭୀତ। ଅନେକ ଲୋକ ପ୍ରଭୁ ଧାର ଆଣି ସୁଝି ମଧ୍ୟ ପାରୁନାହାନ୍ତି କି ଏଇ ଯେଉଁ କାମଧାମ ନ ଥିବା ସକାଶେ ଅନେକ ଲୋକ ଚିନ୍ତାଗ୍ରସ୍ତ, ଭୟଗ୍ରସ୍ତ ଅଛନ୍ତି ପ୍ରଭୁ। ସେ ଅନେକ ଲୋକ ଆତ୍ମିକ ଜୀବନରେ ମଧ୍ୟ ପ୍ରଭୁ ଆଉ ତଳକୁ ପଡ଼ିଯାଏ ପ୍ରଭୁ। ପୁନର୍ବାର ସେମାନେ ପ୍ରାର୍ଥନା କରିପାରୁନାହାନ୍ତି, ପୁନର୍ବାର ତୁମର ସେ ବାକ୍ୟ ଅଧ୍ୟୟନ କରିପାରୁନାହାନ୍ତି, କାହିଁକିନା ସେମାନଙ୍କୁ କୌଣସି ନା କୌଣସି ବିଷୟ ଏକ ପୁନର୍ବାର ପଛକୁ ଟାଣୁଅଛି। ଯୀଶୁଙ୍କ ନାମରେ ପ୍ରଭୁ ଯେତେବେଳେ ପ୍ରାର୍ଥନା କରେ, ତୁମେ ପୁନର୍ବାର ସେମାନଙ୍କୁ ଠିଆ କର ପ୍ରଭୁ। ତୁମେ କହିଅଛ ଧାର୍ମିକ ପଡ଼ିଲେ ମଧ୍ୟ ଉଠିବ ବୋଲି ପ୍ରଭୁ। ତୁମେ ସେ ପ୍ରକାର ସେମାନଙ୍କୁ ଉଠାଇ ତୁମେ ମହାନ ଭାବରେ ବ୍ୟବହାର କର ବୋଲି ପୁନର୍ବାର ପ୍ରାର୍ଥନା କରେ। ତୁମେ ସତ୍ୟ ପରମେଶ୍ୱର, ତୁମେ ଜୀବିତ ପରମେଶ୍ୱର ଅଟ ପ୍ରଭୁ। ତୁମେ ମୃତ୍ୟୁକୁ ଜୟ କରିଥିବା ପରମେଶ୍ୱର ଅଟ ପ୍ରଭୁ। ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ବାପା, ତୁମର ଏ ପିଲାମାନଙ୍କର ଜୀବନରେ ମହାନ କାର୍ଯ୍ୟ କରି ତୁମେ ମହିମା ଗୌରବ ବାପା। ପ୍ରାର୍ଥନା ଶୁଣି ଉତ୍ତର ଦେଇଛ, ଧନ୍ୟବାଦ। ନା ଜଡ଼ିତ ଯୀଶୁ ନାମରେ ମାଗୁଅଛି, ଆମେନ୍ ଆମେନ୍। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ଅତି ଶୀଘ୍ର ଆସୁଅଛନ୍ତି। ଆପଣ ଯଦି ଆପଣ ପ୍ରାର୍ଥନା କରିବେ, ଆପଣଙ୍କର ଜୀବନରେ ମହାନ କାର୍ଯ୍ୟ ସେ କରିବେ। ଆପଣମାନେ ଆପଣମାନଙ୍କର ପିଲାମାନଙ୍କର ସହିତ ଆପଣମାନେ ପ୍ରସ୍ତୁତ ହୁଅନ୍ତୁ, କାହିଁକିନା ସେ ଅତି ଶୀଘ୍ର ଆସୁଅଛନ୍ତି। ମାରନାଦା, ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ଶୀଘ୍ର ଆସନ୍ତୁ। ଆମେନ୍।